जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो आज के ब्लॉग ल मैं हा सुबह से शुरू करत हव संगवारी हो, एकदम सुबह से। तो आप मन ल थोड़ा बहुत दिख सकथे कि दिन भर मैं का करत हव तेला, लेकिन रूटीन वाला वीडियो अलग से बनाहूँ। तो संगवारी हो, ये हरे वेट लॉस वाला रूटीन, मतलब कि मैं दिन भर में का खात हव, काय करत हव तेन वाला, मतलब कि का खात हव तेन अउ का पीत हव तेन, वो वाला वीडियो हरे। त फिर मैं हा वो वीडियो अलग बनाए हव अउ ये वाला ब्लॉग अलग चलही। तो फिर मैं हा अभी पियत हव चाय, त चाय बनाहूँ संगवारी हो मैं हा। संगवारी हो, आज मोर परफेक्ट जगह मिल गे कैमरा रखे के, जब मोर चेहरा भी दिखही अउ मैं बनावत हव तेनो हा। त फिर मैं एमे पानी डाले हव, अब अदरक डाल देथव, अदरक। अब जब डबक लिही संगवारी, तब एमा मैं दूध डालहूँ। ठीक है। संगवारी हो, अब आटा साने के बारी हरे अउ एती चाय बनत हेवय, तो फिर दूध डारहूँ, ओकर बाद ना आटा सानत सानत मैं ह चाय ला पीहूँ। तो संगवारी हो, मैं ह आटा सानत सानत चाय पीथव। अब एक दिन ऐसे भी पी लेथव छत चढ़ के, फूल वाला देखत देखत। तो संगवारी हो, आप मन ला बहुत जल्द पीला सरसों के वीडियो देखने मिलने वाला है, मतलब कि खेत जाने वाला है एक आध दिन संगवारी हो। हमर खेत में सरसों बोआ हेवय, तो फिर जाबो जल्दी, अब वही खाबो। तो संगवारी हो, मैं ह ना कटोरा में ही आटा सानत हव। बहुत दिन होगे, मतलब 1 साल होगे। अउ मैं ह एला काकर जगह सीखे रहेंव संगवारी हो, मोर दीदी करा रायपुर में। तो वो ह ना अइसना टाइप से कटोरा में ही सानथे, एकदम ना फटाफट सच में एकदम सना जाथे। अउ इसे परात में करे रहिबे ना तो अब्बड़ टाइम लाग जाथे। अउ ना एमा ना एकदम फट से सनाथे संगवारी हो, पता भी नहीं चले। अउ मोला एकदम ईजी लागथे। अउ ना पहिली मोला एकदम कंझट लागय एकदम आटा सानना वानना, लेकिन जब से मैं ह ना कटोरा में साने ल धरे हव ना, तब से मैं फटाक से सान डरे हव, सान डरथव मतलब कि, तो मोला बहुत अच्छा लागथे। अउ आप मन ह परात में आटा सानथव कि अइसने कटोरा वगैरह में, कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। अउ ना मैं ह हमेशा अइसने, मतलब कि रोटी सानत सानत ही चाय पीथव, तो मोला ज़्यादा अच्छा लागथे। अउ फिर मैं ह सान के ओला लोई टोर देथव संगवारी हो, ओतने टाइम गोल गोल करके ना मैं रख देथव। ऐसे मैं फटाफट रोटी बनावत बने ऐसे करके। तो संगवारी हो, ए जगह मैं ह रोटी बनाए बर भिड़ चुके हव, अउ ना पति देव ह गरम गरम रोटी खाथे, तेकर नाम से मैं ह ओकर बर लास्ट में बनाहूँ, त बाकी झन बर मैं ह बना के रखत हव। मस्त गोल गोल बनथे संगवारी हो मोर से रोटी ह, फूलथे भी मस्त, तो मोला मजा आथे। एक आध दिन ऐसे होथे जेन दिन फूलबे नहीं करे रोटी, मोला टेंशन हो जाथे। अउ ने जेन दिन फूलथे तेन दिन पता नहीं चला कतना अकन रोटी बन जाथे। अउ संगवारी हो, मैं ह ना पति देव बर पराठा बनाथव या फिर गोल वाले भी रोटी बनाथव ना, तो गरम गरम ही खाथे। त जतना टाइम नहा के आ जाथे ना, फिर मैं ह तुरंत से बनाथव। अउ ने जैसे पराठा बनाना रहिथे ना, त कई कई बार मैं ह बेल के रख देथव, तहन ओ आथे, तहन जल्दी से गरम करके, मतलब के सेक के दे देथव। त देख सकत हव, मैं ह ओकरे बर ही अभी पराठा बनावत हव। तो संगवारी हो, पहिली ना मोर से ना तिकोन वाला पराठा अच्छा से नहीं बनत रहिसे, तब भी से मैं बनावत रहे हव, तब धीरे धीरे करके मोला तिकोना वाला अच्छा से बनाए ले आगे संगवारी हो। जब तक हमन ह कोशिश नहीं करबो, तब तक के कुछ नहीं बन पावे। अउ ऐसे करबो कि हमन ला आवे नहीं करत, ऐसे करके छोड़ देबो ना, तो हमन ह ओ चीज़ ला बना ही नहीं पावन। तेकर सेती संगवारी हो, ये रोटी हो चाहे जिंदगी में कुछ भी चीज़ रहे, कोशिश करे बर हमन ला कभी नहीं छोड़ना चाहिए। कोशिश करत करत ही हमन ला ओ चीज़ के एक्सपीरियंस मिलथे संगवारी हो, जैसे मोला मिलिस हवय। अउ ऐसे भी होथे कि बहुत झन के पराठा फूले नहीं, लेकिन मोर फूल जाथे। वही धीरे धीरे एक्सपीरियंस में ही सब समझ आथे संगवारी हो कि कैसे पराठा फूलथे, कैसे नहीं फूले। तो इसने सब चीज़ रहिथे संगवारी हो, देखे ले लागथे। तो ओ जगह मैं ह बनावत हव पराठा। मैं ह ना ओमा जैसे बेलथव, ओकर बाद ना ओमा घी लगा देथव थोड़ा से, तहन ओला ना ऐसे फोल्ड कर देथव, तेकर बाद मैं ह बेल देथव। अउ कई कई बार मैं घी नहीं लगावव, इसने ही बेल देथव। संगवारी हो, अब पराठा ला मैं बनावत हव, त कुछ इस प्रकार से बेल के रखथव संगवारी हो। एक गंदा एक कपड़ा है, अउ ये जगह इसे अउ बनाथव सीधा। कम घी वाला। तो संगवारी हो, पराठा बन के ओला डाल दिया। अब जाहूँ मैं ह पति देव ला दे बर। त अभी शुरू नहीं करे, पूजा करके खाथे। कैसे? हाँ। आज सुबह से व्लॉग शुरू करे हँव। बोल ना। हाय। कुछ भी। जय श्री राम बहिनी हो। अउ भाई वाला? भाई वाला सीताराम। सीताराम। काय? अच्छा संगवारी हो। गरम गरम खाथे संगवारी हो एहा। ए दद्दा, कुछ नहीं आज, कम हे। सीम। ए फूल भी जाथे संगवारी हो। बहुत जैसे फूल जाथे। चलो तो बना के मिलथंव। तो संगवारी हो, अभी शाम हो चुके हे, अभी तैयार वैयार हो चुके हंव, तहन मैं जाहूँ छत, छत पे आप मन के लिए वीडियो बनाहूँ, शॉर्ट्स वीडियो संगवारी हो, उही में तो सब्सक्राइबर बढ़थे। अउ ऐसे वीडियो में तो दू झन, चार झन, पाँच झन बस। अउ शॉर्ट्स वीडियो जब अच्छा चलथे ना संगवारी हो, तो अच्छा सब्सक्राइबर बढ़थे। तो फिर मैं जाहूँ ऊपर वीडियो बनाए बर, तो फिर अभी चाय बनावत हंव, माँ ल दे चुके हंव चाय। तो मैं ह अभी थोड़ा सा अउ डबकात हंव एला, ठीक है संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मिलथन बाद में, तब तक के लिए व्लॉग में बने रहा। तो चलो संगवारी हो, कमेंट पढ़े के पहले एक ठक अउ चीज़ बता देता हूँ, जेन मैं अभी आप मन ला एक ठो वीडियो बना के दे हूँ ना दूसरा हफ्ता के, जेन वेट लॉस चैलेंज वाला है, तेन ला आप मन ह डायरेक्ट कभी मत करो संगवारी हो। जेन मैं बेसिक वाला बताए हूँ ना, विनेगर से पतली कइसे होथे, ये वाला वीडियो में ना बताए हूँ अच्छा से कि आप मन ला कैसे कैसे खाना है तेन ला। तो पहले ओला करू संगवारी हो, ओकर बाद दूसरा हफ्ता से ये वाला डाइट ला चालू करू। अउ येला कर दू ना तो आप मन ला ना कमजोरी आ सकथे, तेकर नाम से वो वाला पहले बेसिक करू, ओकर बाद एला करू संगवारी हो। तो चलो आप मन के कमेंट पढ़ देथंव, कोई दिक्कत होही तो आप मन ह पूछ लूहू। संदीप वर्मा कहाथे, खाना खाने के बाद में टहलने जाया करो घर पे ही। तो मैं ह टहलथंव 10 मिनट, ज़्यादा नहीं, 10-15 मिनट ऐसे टहल लेथंव रात को। गीतू वर्मा, बढ़िया रिजल्ट आया आपका, स्वागत है। तो बहुत बहुत धन्यवाद, हाँ अच्छा रिजल्ट आए हे, काबर कि अभी मोर जुबान में कंट्रोल हे ना, तेकर नाम से। ओकर बाद पुष्प ओम सीजी व्लॉग भी कमेंट करे। साक्षी वर्मा कहाथे, तोर से मिल के अच्छा लागिस दीदी, अउ जरूर मिलबो। तो मोला भी अच्छा लागिस साक्षी, अउ जरूर से मिलबो हमन ह। धनेश सोनम कहाथे, हमारे पुणे में भी ऐसे ही बाती बनाते हैं दीदी। तो बहुत अच्छी बात है, इसने ही बाती बढ़थे ता। हितेश कहाथे, hello ji, big fan from Odisha. तो बहुत बहुत धन्यवाद, बिग फैन कहाथव त धन्यवाद उड़ीसा से देखे बर। दीपिका वर्मा कहाथे, ऐसे बत्ती मेरी मामी बनाती है दीदी, मैं वही बत्ती जलाती हूँ, मस्त बना रहता है। हाँ, सच में बहुत अच्छा रहिथे अउ मस्त लगथे बरबे तभी। थामेश्वर साहू कहाथे, हाय दीदी। तो हाय बहनी। शशि शर्मा कहाथे, नाइस वीडियो, धन्यवाद। ओकर बाद व्लॉगर साहू अनुराग कहाथे, तोर आवाज़ अच्छा लागथे दीदी। तो बहुत बहुत धन्यवाद। वर्षा नायक कहाथे, मोरो व्लॉग ला लाइक शेयर सब्सक्राइब कर देबे ना दीदी, प्लीज प्लीज शेयर कर देहू ना प्लीज। तो जाके देख सकथव संगवारी हो, वर्षा नायक करके ना चैनल है तेन ला। और रेनू महोबिया कहाथे, बहुत अच्छा लगता है आपका व्लॉग। तो बहुत बहुत धन्यवाद बहनी, मोर वीडियो ला इतना पसंद करे बर। तो चलो संगवारी हो, जगह समाप्त करत हंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।